जय सियाराम भक्तों। कहते हैं कि सुंदर कांड का पाठ तुरंत ही फलदायक होता है। इसे स्वयं भगवान शिव ने कहा है कि जो भी सुंदर कांड का पाठ करता है या सुनता है उसका जीवन धन्य हो जाता है। तो आइए भक्तों, आज के इस भाग दौड़ के समय में, बहुत ही थोड़े समय में मैं सुंदर कांड का पाठ करने जा रहा हूँ। तो आइए हम सभी मिलकर सुंदर कांड का पाठ करते हैं। बोलिए वीर बजरंग बली महाराज की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ओम श्री गणेशाय नमः। प्रणमो पवन कुमार, खलबन पावक ज्ञान घन, जासु हृदय आगार, बसहि राम सर चाप धर। बलि बांधत प्रभु बाड़ेउ सो, तनु बरनी न जाय, उभय घरी महती नहीं, साध प्रदक्षिण धाय। अंगद कहै जाऊं मैं पारा, जिय संशय कछु फिरती बारा, जामवंत कह तुम सब लायक, पठै किमि सब ही कर नायक। कहै रीछ पति सुनु हनुमाना, का चुप साधि रहेउ बलवाना, पवन तनय बल पवन समाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना। कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होई तात तुम पाही। राम काज लगी तब अवतारा, सुन तई भयउ पर्वता कारा। कनक बरन तन तेज बिराजा, मानहु अपर गिरिन कर राजा। सिंह नाद करी बार रही बारा, लीलहि नागौ जलनि दिखारा। सहित सहाय रावण ही मारी, आनहु इहा त्रिकूट उपारी। जामवंत मैं पूछौ तोही, उचित सिखावनु दीजौ मोही। इतना करहुँ ता तुम जाई, सीतहि देखि कहौं सुधि आई। तब निज भुज बल राजीव नैना, कौतुक लागि संग कपिसेना। कपिसेन संग संगारे, निसिचर राम सीतहि आनी है। त्रैलोक पावन सुजस सुरमणि, नारद आदि बखानी है। जो सुनत गावत कहत समूझत, परम पद नर पावई। रघुबीर पद पाखोज, मधुकर दास तुलसी गावई। भव भेषज रघुनाथ जसु, सुनहे जिनर अरुणारी। दिनकर सकल मनोरथ, सिद्ध करहि त्रिसिरारी। नीलोत्पल तन श्याम, काम कोटि शोभा अधिक, सुनियता सुगुण ग्राम, जासु नाम अग खग बधिक। श्री राम चरित मानस, पंचम सोपान सुंदर कांड श्लोक। शांतम शाश्वतम प्रमेयम अघनम, निर्वाणाम शांतिम प्रदम। ब्रह्मा शंभु फणीन्द्र सेव्यमनिशं, वेदांत वेद्यं विभुं। रामाख्यं जगदीश्वरं, सुरगुरुं माया मनुष्यं हरि। वंदेहं करुणाकरं रघुवरं, भूपाल चूड़ामणिं। नान्यास्पृहा रघुपते हृदये स्मदीये, सत्यं वदामि च भवान् खिलान्तरात्मा। भक्तिं प्रयच्छ रघुपुंगवं, निर्भरामि कामादिदोषरहितं कुरु मानसं च। अतुलित बलधामं हेम शैलाभुदेहं, तनुजवन कृशानु ज्ञानी नाम ग्रगण्यं। सकल गुण निधानं वानराणामधीशं, रघुपति प्रिय भक्तं पात जातं नमामि। जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। तब लगी मोहि परखेउ तुम भाई, सही दुख कंद मूल फल खाई। जब लगी आवौ सीतहि देखी, हुई ही काज मोहि हर्ष विशेषी। यह कहि नाई सबनि कौ माथा, चलेउ हर्षि हिय धरि रघुनाथा। सिंधु तीर एक भूधर सुंदर, कौतुक कूदि चढ़ेउ ता ऊपर। बार बार रघुवीर संभारी, तरकेउ पवन तनय बल भारी। जेहि गिरि चरण देई हनुमंता, चलेउ सुगा पाताल तुरंता। जिमि अमोघ रघुपति करबाना, एहि भांति चलेउ हनुमाना। जलनिधि रघुपति दूत विचारी, तै मै नाथ होइ श्रमहारी। हनुमान तेहि पारसा, कर कुनि कीन प्रणाम। राम काज कीन्हे बिनु, मोहि कहाँ विश्राम। जात पवन सुत देवन देखा, जाने कहु बल बुद्धि विशेषा। सुरसा नाम अहिन के माता, पठैन आई कही तही बाता। आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज कर फिर मैं आवौ, सीता कई सुधि प्रभु ही सुनावो। तब तब बदन बैठौ आई, सत्य कहौ मोहि जान दिमाई। कबने उजतन दे नहीं जाना, ग्रस सिन मोहि कहे हनुमान। जो जन भरित ही बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन विस्तारा। सोरह जो जन मुख तहि ठयउ, तुरत पवन सुत बत्तीस भयउ। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तासु तून कपि रूप दिखावा। सत जो जन तहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। बदन बैठि पुनि पाहेर आवा, मागा बिदा ताहि सुर नावा। मोहि सुरन जेहि लागि पठावा, बुधि बल मरम तोर मैं पावा। राम काज सब करिहउ, तुम बल बुद्धि निधान। आशीष दे गई सो,
हरसी चले हनुमान। निशिचर एक सिंधु महु रही, करी माया नव के खग गहाई। जीव जंतु ते गगन उड़ाही, जल बिलो की तिनके परिछाई। कहाई छा तक सोना उड़ाई, एही विधि सदा गगन चरखाई। सोई छल हनुमान कह कीना, तासु कपटु कपि दुर तही चीना। ताही मारी मारुत सुत वीरा, बारी दि पार गयो मति धीरा। तहां जाई देखी वन शोभा, गूंजत चंचरीक मधु लोभा। नाना करु फल फूल सुहाए, खग मृग वृंद देखी मन भाए। सैल विशाल देखी एक आगे, ता पर धाई चढ़े उभय त्यागे। उमान कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि खाई। गिरि पर चढ़ी लंका तेहि देखी, कहि न जाई अति दुर्ग विशेषी। अति उतंग जल निधि चहु पासा, कनक कोट कर परम प्रकाशा। कनक कोट विचित्र मणि कृत सुंदर आयता नागना। जहु हट हट सो भट विथिम चारो, पूर्व बहु विधि बना। गज बाज खच्चर निकर, पद चर रथ बरु धनी को गने। बहुरूप निशिचर जूथ अति बल सेन, बरनत नहीं बने। बन बाग उपवन वाटिका, सरकूप बापी सोहई। नर नाग सुर गंधर्व कन्या, रूप मुनि मन मोहई। कहु माल देह विशाल, शैल समान अति बल गर्जहि। नाना अखारेण्य भी रही, बहु विधि एक एकन्ह तरजहि। गरि जतन भट्ट कोटिन्ह, विकट तन नगर चहु दिसि रच्छहि। कहु महिष मानुष धेनु खर, अज खल निसाचर भच्छहि। एहि लागे तुलसीदास, इन्हकी कथा कछु एक है कही। रघुवीर सर तीरथ शरीरनी, त्यागी गति तय हैं सही। पुर रखवारे देखी बहु, कपि मन कीन्ह विचार। अति लघु रूप धरौ निसि, नगर करौ पैसार। मसक समान रूप कपिधारी, लंकहि चलेउ सुमिर नरहरि। नाम लंकिनी एक निसिचरी, सोकह चलसि मोहि निंदरि। जानहि नहीं मरमु सठ मोरा, मोर आहार जहाँ लगि चोरा। उठिका एक महाकपिहानी, रुधिर बमत धरनी ढनमनि। पुनि संभारी उठि सो लंका, जोरि पानि कर बिनय सशंका। जब रावण ही ब्रह्म बर दीना, चलत बिरंचि कहा मोहि चीना। निकल होसि तय कपि के मारे, तब जाने सुनिसिचर संघारे। तात मोर अति पुन्य बहुता, देखौ नयन राम कर दूता। प्रभिसि नगर की जय सब काजा, हृदय राखि कोसलपुर राजा। करल सुधारि पुकरहि मिताई, गोपत सिंधु अनल सितलाई। गरुड़ सुमेरु रेणु समताहि, राम कृपा कर चितवा जाहि। अति लघु रूप धरेउ हनुमाना, बैठा नगर सुमरि भगवान। मंदिर मंदिर प्रति करि सोधा, देखे जहत अनगित जोधा। कयौ तसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाई। शयन किए देखा कपितेहि, मंदिर महुन दिखी बैदेहि। पवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तह भिन्न बनावा। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाई। नव तुलसी का वृंद तह देखी हर्ष कपि राई। लंका निसिचर निकर निवासा, इहां कहां सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपिलागा, तेहि समय विभीषण उजागा। राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हर्ष कपि सज्जन चीन्हा। ईसन हट कर यूं पहचानी, साधु ते होई न कारज हानि। विप्र रूप धरि वचन सुनाए, सुनत विभीषण उठित आए। करि प्रणाम पूछी कुसलाई, विप्र कहाउ निज कथा बुझाई। की तुम हरिदासन मह कोई, मोर हृदय प्रीति अति होई। की तुम राम दीन अनुरागी, आया हूँ मोहि करन बड़ भागी। तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम। सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमिर गुण ग्राम। सुनहु पवन सुत रहनी हमारी, जिमित सन्नी मोह जीव बिचारी। तात कबहु मोहि जानी अनाथा, करी हहि कृपा भानुकुल नाथा। तामस तनु कछु साधन नाही, प्रीति न पद सरोज मन माही। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जौ रघुबीर अनुग्रह कीना, सो तुम मोहि दरसु हटि दीना। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहि सदा सेवक पर प्रीति। कहहु कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबहि विधिहीना। रात लेई जो नाम हमारा, तेहि दिन ताहि न मिले आहारा। अस मैं अधम सखा सुनु, मोह पर रघुबीर। कीन्हि कृपा सुमिरी, गुन भरे बिलोचननी। जानत हूँ अस स्वामी बिसारी, फिरहित काहे न होई दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्वाच्य विश्रामा। उनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुदाता रहे। तब हनुमंत कहा सुन भ्राता, देखी चहु जानकी माता। जुगति विभीषण सकल सुनाई, चले उपवन सुत विदा कराई। करि सोई रूप गयो पुनितावा, बन अशोक सीता रह जावा। एकि मन नहि महु कीन्ह प्रणामा, बैठहि बीति जात निसि जामा। कृष तनु शीश जटा एक बेनी, जपति हृदय रघुपति गुण श्रेणी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखी जानकी दीन।
तरु पल्लव महुर हालुकाई करै विचार करौ का भाई। एहि अवसर रामनु तह आवा संग नारी बहु किए बनावा बहु विधि खलसी तहि समझावा साम दाम भय भेद दिखावा। कह रावन सुन सुमुख सयानी मंदोदरी आदि सब रानी तब अनचर करौ पन मोरा एक बार बिलोक मम ओरा। तृण धरि ओट कहत दै देहि सुमिरि अवधपति परम स्नेहि सुनु दस मुख कह द्योत प्रकाशा कबहु कि नलिनी करै विकासा। असमन समझो कहति जानकी खल सुति नहीं रघुबीर बानकी सठ सुने हरि आने ही मोहि अधम निलज लाज नहीं तोहि। आप ही सुनि सत्योत सम राम ही भानु समान पुरुष वचन सुनि काढ़ी असी बोला दिखिसियान। सीता तै मम कृत अपमाना कटियौ तब सिर कठिन कृपाना नाहित सपति भानु मम बानी सुमुखी होती नत जीवन हानि। श्याम सरोज दाम सम सुंदर प्रभु बुज करि कर समदस कंदर सो बुज कंठ की तब असि घोरा सुनु सट अस प्रवान पन मोरा। चंद्र हास हरु मम परितापम रघुपति विरह अनल संजातम शीतल निसित बहसी बर धारा कह सीता हरु मम दुख भारा। सुनत बचन पुनि मारन धावा मैं तनया कहि नीति बुझावा। कहसि सकल निसचर बुलाई सीता ही बहु विधि त्रास हो जाई। मास दिवस महु कहा न माना तो मैं मारिब काढ़ी कृपाना। अवन गयो दस कंधर इहां पिसाचिन वृंद सीता ही त्रास दिखा वही धरही रूप बहु मंद। त्रिजटा नाम राक्षसी एका राम चरण रति निपुण विवेका सभन हो बोली सुनायसी सपना सीता ही सही करहूं इत अपना। सपने बानर लंका जारी जातु दान सेना सब मारी खर आरूढ़ नगन दस सीसा मुंडित सिर खंडित भुज बीसा। यही विधि सो दक्षिण दिस जाई लंका मनहु विभीषण पाई नगर फिरी रघुबीर दोहाई तब प्रभु सीता बोली पठाई। यह सपना मैं कहूं पुकारी होई सत्य गए दिन चारी आसु वचन सुनिते सब डरी जनक सुता के चरण ही परी। जहता कई सकल तब सीता कर मन सोच मास दिवस बीते मोहि मार ही निसचर पोच। त्रिजटासन बोली कर जोरी मातु विपति संगिनि तै मोरी तजौ देह करु बेगी उपाई दुसह बिरहु अब नहीं सही जाई। आनि काठ रचु चिता बनाई मातु अनल पुनि देहि लगाई। सत्य करहि मम प्रीति सयानी सुने कुश्रवण सूल संबानी। सुनत बचन पद गहि समुझायसि प्रभु प्रताप बल सुदस सुनायसि निसिन अनल मिल सुन सुकुमारी अस कहि सो निज भवन सिधारी। कह सीता विधि भापति कूला मिलहि न पावक मिटहि न सूला देखियत प्रकट गगन अंगारा अवनि न आवत एक उतारा। पावक मैं ससि सवत न आगी मानहु मोहि जानी हत भागी। सुनिहि विनय मम बिटप अशोका सत्य नाम करु हरु मम सोका। नूतन किसले अनल समाना देहि अग्नि जनि करहि निदान। देखि परम बिरहा कुल सीता सोचन कपिहि कलप सम बीता। कपि करि हृदय विचार दीनि मुद्रिका डारि तब जनु अशोक अंगार दीन हर्ष उठै कर गहेउ। तब देखी मुद्रिका मनोहर राम नाम अंकित अति सुंदर चकित चितव मुद्री पहचानी हर्ष विषाद हृदय अकुलानी। जीति को सकई न जय रघुराई माया ते असिरच नहीं जाई। सीता मन विचार कर नाना मधुर वचन बोले हनुमाना। राम चंद्र गुण बरनय लागा सुन तही सीता कर दुख भागा। लागी सुने श्रवण मन लाई आदि हुते सब कथा सुनाई। श्रवणामृत जही कथा सुनाई कही सुप्रकट होती किन भाई। तब हनुमंत निकट चली गयौ फिर बैठी मन विस्मय भयौ। राम दूत मैं मातु जानकी सत्य सपथ करुणा निधान की। यह मुद्रिका मातु मैं आनी दीनी राम तुम कह सही दानी। नर बानर ही संग कहो कैसे कही कथा वही संगति जैसे। कपि के वचन सप्रेम सुनी उपजा मन विश्वास जाना मन क्रम वचन यह कृपा सिंधु कर दास। हरिजन जानी प्रीति अति गाढ़ी सजल नयन पुलका बली बाढ़ी। बूढ़त बिरह जलधि हनुमाना भयहु तातमो कहु जल जान। अब कहु कुशल जाऊ बलिहारी अनुज सहित सुख भवन खरारी। कोमल चित कृपालु रघुराई कपि के हेतु धरी निठुराई। सहज बानी सेवक सुखदायक कबहु कसुरति करत रघुनायक। कबहु नयन मम शीतल ताता होई हहि निरति श्याम मृदु गाता। वचन आव नयन भर बारी अहनाथ हौ निपट बिसारी। देखि परम बिरहा कुल सीता बोला कपि मृदु वचन विनीता। मातु कुशल प्रभु अनुज समेता तब दुख दुखी सुकृपा निकेता। जनि जानि मानहु जियउ ना तुम हत प्रेम राम के दूना। रघुपति कर संदेशु अब सुनु जननी धरि धीर अस कहि कपि गद गद भयउ भरे बिलोचन नीर।
कहेउ राम वियोग तब सीता, मो कहु सकल भय विपरीता। नव तरु पिसलय मनहु कृसानु, काल निसा सम निसि ससि भानु। उबलय बिपिन कुटुम्बन सरिसा, बारिद तपत तेल जनु बरिसा। जे हित रहे करत तेई पीरा, उरग स्वास सम त्रिविद समीरा। कहे हुते कछु दुख घटि होई, काहि कहो यह जान न कोई। तत्व प्रेम कर मम अरु तोरा, जानत प्रिया एक मनु मोरा। सो मनु सदा रहत तोहि पाहि, जानु प्रीति रस इतने ही माही। प्रभु संदेश सुनत वैदेही, मगन प्रेम तन सुबि नहि तेहि। कह कपि हृदय धीर धरु माता, सुमिरु राम सेवक सुखदाता। गुर आना हु रघुपति प्रभु ताई, सुनि मम बचन तजहु कदराई। निसि चरनि कर पतंग सम, रघुपति बान कृसानु। जननी हृदय धीर धरु, जरे निसाचर जानु। जौ रघुबीर होति सुधि पाई, करते नहीं विलंब रघुराई। राम बान रवि हुए जान की, तम बरुत कह जातु धान की। अबहि मा तुम्हें जाऊं लबाई, प्रभु आय सुनहिं राम दुहाई। कछकु दिवस जननी धरु धीरा, कपिन सहित अहियै रघुबीरा। निसिचर मारि तो ही ले जहि, तिहुपुर नारदादि जसु गई। है सुत कपि सब तुम्हें समाना, जातु धान अति भट बलवाना। मोर हृदय परम संदेहा, सुनि कपि प्रगट कीन निज देहा। कनक भूधरा कार शरीरा, समर भयंकर अति बल बीरा। सीता मन भरोस तब भयऊ, पुनि लघु रूप पवन सुत लयऊ। सुनु माता साखा मृग नहीं, बल बुद्धि विशाल। प्रभु प्रताप ते गरुड़ ही, खाई परम रघु ब्याल। मन संतोष सुनत कपि बानी, भगति प्रताप तेज बल सानी। आशीष दीनी राम प्रिय जाना, हो तात बल सील निधाना। अजर अमर गुण निधि सुत हो, करहु बहुत रघुनायक छो। करहु कृपा प्रभु अस सुनिकाना, निर्भर प्रेम मगन हनुमान। बार बार नाय सी पद सीसा, बोला बचन जोरि कर कीसा। अब कृत कृत्य भयउ मैं माता, आशीष तब अमोघ विख्याता। सुनहु मातु मोहि अतिशय भूखा, लागि देखि सुंदर फल रूखा। सुनु सुत करहि बिपिन रखवारी, परम सुभट रजनी चर भारी। दिन कर भय माता मोहि नाहि, जो तुम सुख मानहु मन माही। देखि बुद्धि बल निपुल कपि, कहेउ जानकी जाहु। रघुपति चरण हृदय धरी, तात मधुर फल खाओ। चले उनाय सिर बैठौ बागा, फल खाए सितरु तौरे लागा। रहे तहां बहु भट रखवारे, कछु मार सि कछु जाई पुकारे। नाथ एक आवा कपि बारी, तेहि अशोक वाटिका उजारी। खाए सि फल अरु बिटप उपारे, रक्षक मर्दि मर्दि महि डारे। सुनि रावण पठए भट नाना, तिनहि देखि गरजेउ हनुमान। तब रजनी चर कपि संघारे, गए पुकारत कछु अदमारे। पुनि पठयउ तई अच्छ कुमारा, चला संग लै सुभट अपारा। आवत देखि बिटप तर जा, ताहि निपाति महाधुनि गर्जा। कछु मारेसि कछु मर देसी, कछु मिलियसि धरि धूरी। कछु पुनि जाय पुकारे, प्रभु मरकट बल भूरी। सुनि सुत बदलंग केसरी साना, पठेसि मेघनाथ बलवाना। मारसि जन सुत बांध सुताई, देखिए कपि कहाँ कर आई। चला इंद्रजित अतुलित जोधा, बंधु निधन सुनि उपजा क्रोधा। कपि देखा दारुण भट आवा, कट कटाई गर्जा अरुधावा। अति विशाल तरु एक उपारा, बिरत कीन लंकेश कुमारा। रहे महाभट ताके संगा, गही गही कपि मर गई निज अंगा। तिनहि निपाति ताहि सन बाजा, भिरे जुगल मानहु गज राजा। उठिका मारी चढ़ा तरु जाई, ताहि एक जन मुरछा आई। उठि बहोर किन्हसि बहु माया, जीति न जाई प्रभंजन जाया। ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन विचार। जौन ब्रह्म सर मानव, महिमा मिटै अपार। ब्रह्म बान कपि कहु तेहि मारा, परितिहु बार कटकु संघारा। तेहि देखा कपि मुरुचित भयो, नाग पास बांधे सिले गयो। जासु नाम जप सुनहु भवानी, भव बंधन काटहि नर ज्ञानी। तासु दूत की बंध तरु आवा, प्रभु कारज लगि की पहि बंधावा। कपि बंधन सुन निसिचर धाये, कौतुक लागि सभा सब आए। दस मुख सभा दिखी कपि जाई, कहि न जाई कछु अति प्रभु ताई। कर जोरे सुर दिसुप विनीता, ब्रुकुट बिलोकत सकल सभीता। देखि प्रताप न कपि मन संका, जिमि अहि गन महु गरुड़ असंका। कपि ही बिलोकित सानन, बिहसा कही दुर्बाज। सुतबद सुरत कीन पुनि, उपजा हृदय विषाद। कह लंकेश कवन तै कीसा, केहि के बल धाल ही बन कीसा। की धौ श्रवण सुनहि नहि मोहि, देखौ अति असंक सट तोहि। मारे निसिचर केहि अपराधा, कहु सट तोहि न प्राण कई बाधा। सुनु रावण ब्रह्मांड निकाया, पाई जासु बल विचरित माया। जाके बल बिरंचि हरि ईसा, पालत सृजत हरत दस सीसा। चाबल शीस धरत सहसासन, अंड कोश समेत
निरी कानन धरई जो विविध देह सुर त्राता तुमसे सठन सिखावनु दाता हर को दंड कठिन जेहि भंजा तेहि समेत नृप दल बद गंजा खर दूषण त्रिसिरा अरु बाली बधे सकल अतुलित बलशाली जाके बल लब लेस दे जीतहु चरा चर झारी तासु दूत मैं जा करी हरि आने हु प्रिय नारी जानो मैं तुम्हारी प्रभुताई सहस बाहु सन परी लड़ाई समर बाली सन करी जसु पावा सुनि कपि बचन बिहसि बिहरावा खाया हूँ फल प्रभु लागी भूखा कपि स्वभाव तो तोरौ रूखा सबके देह परम प्रिय स्वामी मारहि मोहि कुमारग गामी जिन मोहि मारा ते मैं मारे तेहि पर बांधे उतने तुम्हारे मोहि न कछु बांधे कैला जा कीन चाहु निज प्रभु कर गाजा विनती करहु जोरी कर रावन सुनहु मान तजि मोर सिखावन देखहु तुम निज कुल बिचारी भ्रम तजी बजहु भगत भय हारी जाके डर अतिकाल डराई सो सुर असुर चरा चर खाई तासो बय रुक बहु नहीं कीजे मोर कहे जान की दीजे प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी गए सरन प्रभु राखी है तब अपराध बिसारी राम चरण पंकज उर धरऊं लंका अचल राज तुम करहु ऋषि पुलस्ति जसु विमल मयंका तेहि ससि महु जनि होहु कलंका राम नाम बिनु गिरा न सोहा देखु बिचारी त्यागी मद मोहा बसन हीन नहीं सोह सुरारी सब भूषण भूषित बर नारी राम विमुख संपति प्रभुताई जाई रही पाई बिनु पाई सजल मूल जिन सरितन नाही बरसि गए पुनि तबहि सुखाई सुनु दस कंठ कहउ पन रोपी विमुख राम त्राता नहीं कोपी शंकर सहस विष्णु अज तो ही सकहि न राखी राम कर द्रोही मोह मोल बहु सूल प्रद त्यागहु तम अभिमान भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान जतपि कही कपि अति हित बानी भगति विवेक विरति नैसानी बोला बिहसि महा अभिमानी मिला हमहि कपि गुरु बड़ ज्ञानी मृत्यु निकट आई खल तो ही लागो सि अधम सिखावन मोहि उल्टा हो यही कह हनुमाना मति भ्रम तोर प्रकट मैं जान सुन कपि बचन बहुत किसियाना बेगिन हरौ मूड कर प्राण सुनत निसाचर मारन धाये सचिवन सहित विभीषण आये नाय शीस कर विनय बहुता नित विरोध न मारिय दूता आन दंड कछु करिय गोसाई सब ही कहा मंत्र भल भाई सुनत बहसि बोला दस कंधर अंग भंग कर पठई बंदर कपि के ममता पूछ पर सब ही कहूं समुझाए तेल बोरी पट बांधी पुनी पावक देहु लगाई पूछहीन बानर तह जायहि तब सठ निज नाथई लई आयहि जिनके कीन हसि बहुत बढ़ाई देखौ मैं तिनके प्रभुताई वचन सुनत कपि मन मुस्काना भई सहाय सारद मैं जाना जातु धान सुनि रावण बचना लागे रचे मूड सुई रचना रहान नगर बसन गृत तेला बाढ़ी पूछ कीन कपि खेला कौतुक कह आए पुरवासी मारहि चरण करहि बहुहासी बाजहि ढोल देहि सब तारी नगर फेरी मुनि पूछ प्रजारी पावक जरत देखि हनुमंता भयउ परम लघु रूप तुरंता विभुक चढ़ेउ कपि कनक अटारी भई सभीत निसाचर नारी हरि प्रेरित ते ही अवसर चले मरुत उनचास अट्टहास करि घर जा कपि बाढ़ी लाग आकाश देह विशाल परम हरुआई मंदिर ते मंदिर चढ़ धाई जरई नगर भालोक बिहाला चपट लपट बहु कोटि कराला तातु मातु हा सुनिय पुकारा एही अवसर को हम ही उबारा हम जो कहा यह कपि नहीं होई वानर रूप धरे सुर कोई साधु अवज्ञा कर फल ऐसा जरई नगर अनाथ कर जैसा जारा नगर निमिषे कमाही एक विभीषण कह गृह नाही आकर दूत अनल जहि सिरिजा जरा न सोते कारण गिरिजा उलटि पलटि लंका सब जारी कूदी परा पुनि सिंधु मजारी पूछ बुझाई खोई शम हरि लघु रूप बहोरी जनक सुता के आगे ठाल भयउ कर जोरी मातु मोहि दीजे कुछ चीना जैसे रघुनायक मोहि दीना चूड़ा मनि उतारी तब गयउ हर्ष समेत पवन सुत लयउ कहेउ तात अस मोर प्रणामा सब प्रकार प्रभु पूरन कामा दीन दयाल विरदु संभारी हरौ नाथ मम संकट भारी तात सकृ सूत कथा सुनायउ बान प्रताप प्रभु ही समझायो मास दिवस महु नाथ न आवा तौ पुनि मोहि जियत नहीं पाव कहु कपि केहि विधि राखौ प्राणा तुम हउ तात कहत अब जाना तोही देख सीतलि भई छाती पुनि मो कहूं सोई दिन सो राती जनक सुतहि समुझाई करी बहु विधि धीरज दीन चरण कमल सिरु नाई गवनु राम पहिकीन
चलत महाधुनि गर्ज सिभारी गर्भ स्रव ही सुनि निसि चर नारी नाद सिंधु एहि पार ही आवा सबद खिलखिला कपिन सुनावा हर्षे सब बिलोकि हनुमाना नूतन जन्म कपिन तब जाना मुख प्रसन्न तन तेज विराजा कीने सि राम चंद्र कर काजा मिले सकल अति भय सुखारी तलपत मीन पाव जिमि बारी चले हर्षि रघुनायक पासा पूछत कहत नवल इतिहासा तब मधुबन भीतर सब आए अंगद सम्मत मधुपल खाए रखवारे जब बरजन लागे मुष्टि प्रहार हनत सब भागे जाय पुकारे ते सब बन उजार जुबराज सुनि सुग्रीव हर्ष कपि करियाए प्रभु काज जौन होति सीता सुदिपाई मधुबन के फल सकहि कि खाई यही विधि मन विचार कर राजा आई गए कपि सहित समाजा आई सबनि नावा पद सीसा मिले सबनि अति प्रेम कपीसा पूछी कुशल कुशल पद देखी राम कृपा भा काजु विशेषी नाथ काजु की नेउ हनुमाना राखे सकल कपिन के प्राणा सुनि सुग्रीव बहुरि तेहि मिलउ कपिन सहित रघुपति पहि चलेउ राम कपिन जब आवत देखा किए काजु मन हर्ष विशेषा फटिक सिला बैठे तो भाई परे सकल कपि चर नहीं जाय प्रीति सहित जब भेटे रघुपति करुणा पुंज पूछ कुशल नाथ अब कुशल देखि पद कंज जामवंत कह सुनु रघुराया जा पर नाथ करहु तुम दाया आहि सदा शुभ कुशल निरंतर सुर नर मुनि प्रसन्नता ऊपर सोई विजय बिनई गुण सागर तास सुगत त्रै लोक उजागर प्रभु की कृपा भयउ सब काजु जन्म हमार सुफल भा आजु नाथ पवन सुत कीन्ह जो करनी सहसहु मुख न जाई सो बरनी पवन तने के चरित सुहाए जामवंत रघुपति ही सुनाए सुनत कृपा निधि मन अति भाए पुनि हनुमान हर्षि ही अलाए कहहु तात के ही भांति जानकी रहति करति रक्षा स्व प्राण की नाम पाहरु दिवस निसि ध्यान तुम्हार कपाट लोचन निज पद जंत्रित जाहि प्राण के ही बाट चलत मोहि चूड़ा मन दीनी रघुपति हृदय लाई सुई लीनी नाथ जुगल लोचन भरि बारी वचन कहे कछु जनक कुमारी अनुज समेत गहेहु प्रभु चरणा दीन बंधु प्रण तारति हरना मन क्रम वचन चरण अनुरागी केही अपराध नाथ हो त्यागी अब गुण एक मोर मैं जाना बिछुरत प्राण न कीन बयाना नाथ सुनयन ही को अपराधा निसरत प्राण करही हटि बाधा बिरह अग्नि तन तूल समीरा श्वास जरई छन माहि शरीरा नयन स्तव ही जल निज हित लागी जरे न पाव देह बिरहागी सीता कै अति विपति विशाला बिनहि कहे भल दीन दयाला निमिष निमिष करुणा निधि जाहि कलप समवीति बेग चलिय प्रभु आनिया भुज बल खल तल जीती सुनि सीता दुख प्रभु सुख ऐना भरि आए जल राजीव नैना वचन काय मन मम गति जाहि सपने उबूझी विपति गिताहि कह हनुमंत विपति प्रभु सोई जब तब सुमिरन भजन न होई कितिक बात प्रभु जातु दान की रिपुहि जीति आनि बी जानकी सुनु कपि तो ही समान उपकारी नहीं को सुर नर मुनि तन धारी प्रति उपकार करौं का तोरा सनमुख होई न सकत मन मोरा सुनु सुत तो ही उरीन मैं नाही देखेउ करि विचार मन माही पुनि पुनि कपि हिचि तव सुरत्राता लोचन नीर पुलक अति गाता सुनि प्रभु बचन बिलो की मुख गात हरषि हनुमंत चरण परे प्रेमाकुल त्राहि त्राहि भगवंत बार बार प्रभु चहे उठावा प्रेम मगन तोई उठब न भावा प्रभु कर पंकज कपि के सीसा सुमिरि सुदसा मगन गौरीसा सावधान मन करि पुनि संकर लागे कहन कथा अति सुंदर कपि उठाई प्रभु हृदय लगावा कर गही परम निकट बैठावा कहु कपि रावण पालित लंका केहि विधि दहेउ दुर्ग अति बंका प्रभु प्रसन्न जाना हनुमाना बोला वचन विगत अभिमाना सखा मृग के बड़ी मनुसाई साखा ते साखा पर जाई नाधि सिंधु हाटक पुरजारा निसिचर गन बदि बिपिन उजारा सो सब तब प्रताप रघुराई नाथ न कछु मोरी प्रभुताई आ कहु प्रभु कुछ अगम नहीं जा पर तुम अनुकूल तब प्रभाव बड़ पावन लागी जारि सकई खल फूल नाथ भक्ति अति सुखदायन देहु कृपा करी अनपायन सुनि प्रभु परम सरल कपि वाणी एवं मस्तु तब कहेउ भवानी मराम सुभाउ जेहि जाना ताहि भजनु तज भाव न आना यह संवाद जासुर आवा रघुपति चरण भगति सोई पावा सुनि प्रभु वचन कहहि कपि वृंदा जय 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 कृपाल सुख कंदा तब रघुपति कपि पति ही बुलावा कहा चले कर करहु बनावा अब विलंब के ही कारण कीजे तुरत कपिन कहु आय सुबीज कौतुक देख सुमन बहु बरशी तब ते भवन चले सुर हर्षि कपि पति बेगी बोलाए आए जूथप जूथ नाना बरन अतुल बल बानर भालु बरूथ
प्रभु पद पंकज नावहि सीसा गर्जहि भालु महाबल कीसा। देखी राम सकल कपि सेना चितै कृपा करि राजीव नैना। राम कृपा बल पाई कपिंदा भय पच्छ जुत मनहु गिरिंदा। धर्षि राम तब कीन पयाना सगुन भय सुंदर सुबनाना। जासु सकल मंगल मै कीति तासु पयान सगुन यह नीति। प्रभु पयान जाना बैदेही पर की बाम अंग जनु कहि देहि। जोई जोई सगुन जान की होई असगुन भय रावण ही सोई। चला कटुक को बर ने पारा गर्जहि बानर भालु अपारा। नख आयुध गिरि पादप धारी चले गगन मही इच्छा धारी। गहरी नाद भालु कपि करही डगमगाहि दिग्गज चिक्करही। चिक्करही दिग्गज डोल मही गिरि लोल सागर घर भरे। मन हर्ष सब गंधर्व सुर मुनि नाग किन्नर दुख तरे। कट कट ही मर कट बिकट भट बहु कोटि कोटिन धावही। जय राम प्रबल प्रताप कोसल नाथ गुण गन गावही। सहि सके न भार उदार अहिपति बार बार ही मोहही। गह दसन पुनि पुनि कमठ पुष्ट कठोर सोखिमि सोहही। रघुबीर रुचिर प्रयान परिस्थिति जानि परम सुहाविनी। जन कमठ कर पर सर्प रास सो लिखत अभि चल पाविनी। एहि विधि जाई कृपा निधि उतरे सागर तीर। जह तह लागे खान फल भालु बिपल कपि वीर। कुहानि साचर रहै ससंका जब ते जारि गयौ कपि लंका। निज निज गृह सब करहि बिचारा नहि निसिचर कुल केर उबार। जासु दूत बल बरनि न जाई तेहि आए पुर कवन भलाई। दूतिन सन सुनि पुरजन बानी मंदोदरी अधिक अकुलानी। रहसि जोर कर पति पग लागी बोली बचन नीति रस पागी। कंत करशु हरि सन परिहरहु मोर कहा अति हित हिय धरहु। समुझत जासु दूत कई करनी स्त्रवहि गर्भ रजनी चर धरनी। तासु नारी निज सचिव बुलाई पठवं कंत जुकहुं भलाई। तब कुल कमल बिपिन दुखदाई सीता सीत निसा सम आई। सुनहु नाथ सीता दिनु दीन है हित न तुम्हार शंभु अज कीन है। राम बान अहि गन सरिस निकर निसाचर भेख। जब लगी ग्रसत न तब लगी जतन करहु तज टेक। श्रवण सुनी सटका करि बानी बिहसा जगत विदित अभिमानी। सभय सुभाव नारी कर साचा मंगल मऊ भय मन अति काचा। ज्यों आवई मर कट कट काई जिहै विचार निसी चर खाई। कपहि लोकप जाकी त्रासा तासु नारी सभीत बिढ़हासा। अस कहि बिहसि ताहि उरलाई चले सभा ममता अधिकाई। मंदोदरी हृदय कर चिंता भयउ कंत पर विधि विपरीता। बैठेउ सभा खबरि असिपाई सिंधु पार सेना सब आई। बूझ सि सचिव उचित मत कहूं ते सब हसे मष्ट करि रहूं। इतेहु सुरासुर तब शम नाही नर बानर के लेखे माही। सचिव वैद गुरु तीन जो प्रिय बोलहि भय आस। राज धर्म तन तीन कर होई बेगहि नास। सुई रावण कहु बनी सहाई अस्तुति करहि सुनाई सुनाई। अवसर जानि विभीषण आवा भ्राता चरण सीसु तेहि नावा। मुनि सिरुनाई बैठ निज आसन बोला बचन पाई अनुशासन। जौ कृपाल पूछिहु मोई बाता मति अनुरूप कहौ हित ताता। जो आपन चाहे कल्याणा सुदस सुमति सुभ गति सुख नाना। सो पर नारी लीलार गोसाई तजौ चौथी के चंद किनाई। चौदह भुवन एक पति होई भूत द्रोह तिष्ठै नहि सोई। गुण सागर नागर नर जो अलप लोभ बल कहै न को। काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। सब परिहरि रघुबीरहि भजहु भजहि जेहि संत। तात राम नहि नर भूपाला भुवनेश्वर कालहु कर काला। ब्रह्म अनामय अज भगवंता व्यापक अदित अनादि अनंता। को द्विज धेनु देव हितकारी कृपा सिंधु मानुष तनुधारी। जन रंजन भंजन खल ब्राता वेद धर्म रक्षक सुनु भ्राता। ताहि पयरु तज नायहि माथा प्रणतारित भंजन रघुनाथा। देहु नाथ प्रभु कहु दय देहि भजहु राम बिनु हेतु सनेहि। शरण गए प्रभु ताहु न त्यागा विश्व द्रोह कृत अग जेहि लागा। जासु नाम त्रेता न सावन सोई प्रभु प्रकट समझ दिय रावन। बार बार पद लागम विनय करौ दस सीस। परिहरि मान मोह मद भजौ कुशलाधीस। मुनि पुलस्ति निज शिष्य सन कहि पठई यह बात। तुरत सुमै प्रभु सन कहि पाए सु अवसर सात। मल्यवंत अति सचिव सयाना तासु वचन सुनि अति सुख माना। तात अनुज तब नीति विभूषण सो उर धरौ सो कहत विभीषण। रिपुत करशु कहत सठ दो दूरी न करहु इहा हई को। मल्यवंत गृह गयौ बहोरी कहै विभीषण पुनि कर जोरी। सुमत कुमति सब कै उर रही नाथ पुराण निगम अस कहै। जहाँ सुमति तह संपति नाना जहाँ कुमति तह विपति निदाना। तब उर कुमति बसी विपरीता हित अनहित मानहु रिपु प्रीता। काल राति निसचर कुल
कुल केरी ते सीता पर प्रीति घनेरी तात चरण गही मांगम राखव मोर दुलार सीता देहू राम कहूँ अहित न होई तुम्हार बुद्ध पुराण श्रुति सम्मत बानी कही विभीषण नीति बखानी सुनत दसानन उठारी साई फल तो ही निकट मृत्यु अब आई जानी न जाई निसाचर माया काम रूप के ही कारण आया हेत हमार लेन सट आवा राखी बांधी मोही असभावा सखा नीति तुम नीक विचारी मम पन सरनागत भयहारी सुनि प्रभु बचन हर्ष हनुमाना सरनागत बच्छल भगवाना सरनागत कहु जेत जही निज अनहित अनुमानी तेनर पावर पाप मैं दिन हई बिलोकत हानि कोटि विप्र बदला गई जाहू आए शरण तजहू नहीं ताहू सन्मुख होई जीव मोहि जबही जन्म कोटि अगना सहित बही पाप बंत कर सहस सुभाऊ भजन मोर तेहि भाव नकाऊ जौ पै दुष्ट हृदय सोई होई मोरे सन्मुख आवक सोई निर्मल मन जन सो मोहि पावा मोहि कपल छल छिद्र न भावा भेद लेन पटवा दस सीसा तबहु न कछु भय हानि कपीसा जग महु सखा निसाचर जेते लछि मनु हनहि निमिष मुह देते जौ सभी तो आवा सरनाई रखियो ताहि प्राण की नाई उभय भांति तेहि आनहु हसि कह कृपा निकेत जय कृपाल कहि कपि चले अंगद हनु समेत सादर तेहि आगे करि मानर चले जहाँ रघुपति करुणा कर दूर हिते देखे द्व भ्राता नैना नंद दान के दाता बहुरी राम छवि धाम बिलोकी रहे उठटुके एकटक पल रोकी कुज प्रलंब कंजारुन लोचन श्यामल गात प्रणत भय मोचन सिंधु कंध आयत उर सोहा आनन अमित मदन मन मोहा नयन नीर पुलकित अति गाता मन धरि धरी कही मृदु बाता नाथ दसानन कर मैं भ्राता निसिचर वंश जन्म सुरत्राता सहज पाप प्रियता देहा जथा उल कहीं तम पर नेहा श्रवण सुजस सुनि आयम प्रभु भंजन भव भीर त्राही त्राही आरती हरन सरन सुखद रघुबीर अस कही करत दंडवत देखा तुरत उठे प्रभु हर्ष विशेषा तीन बचन सुनि प्रभु मन भावा भुज विशाल कही हृदय लगावा अनुज सहित निलिदीप बैठारी बोले बचन भगत बैहारी कहु लंकेश सहित परिवारा कुशल कुठार पास तुम्हारा खल मंडली बसहु दिन राती सखा धर्म निभाई के भांति नै जानौ तुम्हारी सब रीति अति नै निपुन न भाव अनीति बरु भल बास नरक करताता दुष्ट संग जन देई विधाता अब पद देखि कुशल रघुराया जो तुम कीनी जानी जन दाया तब लगी कुशल न जीव कहूँ सपने हो मन विश्राम जब लगी भगत न राम कहूँ शोक धाम तजि काम जब लगी हृदय बसत खलनाना लोभ मोह मच्छर मदमाना जब लगी उर्न बसत रघुनाथा धरे चाप सायक कटि भाता ममता करुण तमी अंधियारी राग द्वेष उलुक सुखकारी तब लगी बसती जीव मन माही जब लगी प्रभु प्रताप रवि नाही अब मैं कुशल मिटे भय भारे देखी राम पद कमल तुम्हारे तुम कृपाल जा पर अनुकूला ताहि न व्याप त्रिविध भवसूला मैं निश्चर अति अधम सुभाऊ शुभ आचरण कीन नहीं काऊ जासु रूप मुनि ध्यान नावा तेहि प्रभु हर्षि हृदय मोहिलावा अहो भाग्य मम अमित अति राम कृपा सुख पुंज देखौ नयन बिरंचि शिव सेवि जुगल पद कंच सुनहु सखा निज कहौ सुभाउ जान भुसुंडि शंभु गिरि जाऊं जौ नर होई चराचर द्रोही आवै सभय शरण तकि मोहि तजि मद मोह कपट छल नाना करौ सत्य तेहि साधु समाना जननी जनक बंधु सुत दारा तनु धनु भवन सहद परिवार सबके ममता ताग बटोरी मम पद नहीं बांध बरी डोरी समदर्शी इच्छा कछु नाही हरस शोक भय नहीं मन माही अस सज्जन मम उर्वस कैसे लोभी हृदय बसई धनु जैसे तुम्हें सरी के संत प्रिय मोरे धरौ देह नहीं आननी होर सगुन उपासक पर हित नीरत नीत दृढ़ नेम तेनर प्राण समान मम जिनके द्विज पद प्रेम सुनु लंकेश सकल गुण तोरे ताते तुम अतिशय प्रिय मोरे राम वचन सुनि बानर जूथा सकल कहहि जय कृपा बरूथा सुनत विभीषण प्रभु कह बाणी नहीं अघात श्रवणामृत जानी पद अम्बुज कहि बारहि बारा हृदय समात न प्रेम अपारा सुनहु देव सचराचर स्वामी प्रणत पाल उर अंतर जामी उर कछु प्रथम बास न रही प्रभु पद प्रीति सरित सो बही अब कृपाल निज भगति पावनी देहु सदा शिव मन भावनी एवं अस्तु कहि प्रभु धीरा मागा तुरत सिंधु कर नीरा यद्यपि सखा तब इच्छा नाही मोर दरसु अमोद जग माही अस कहि राम तिलक ते सारा सुमन दृष्टि नभ भई अपारा रावण क्रोध अनल निज स्वास समीर प्रचंड जरत विभीषण राखेउ दीनेउ राजु अखंड जो संपत्ति शिव रावन ही तीन ही दिए दसमात
सोई संपदा विभीषण ही सकुच दीन रघुनाथ। अस प्रभु छाड़ी भजहि जे आना ते नर पशु बिन पूछ बिशाना। निज जन जानिता ही अपनावा प्रभु स्वभाव कपि कुल मन भाव। मुनि सर्वज्ञ सर्व उर्वासी सर्व रूप सब रहित उदासी। भोले बचन नीति प्रतिपालक कारण मनुज धनुज कुल घालक। सुनु कपीस लंका पति बीरा तेहि विधि तरिय जल दि गंभीरा। संकुल मकर उरग झस जाति अति अगाध दुस्तर सब भाति। कह लंकेश सुनहु रघुनायक कोटि सिंधु शोषक तब सायक। जत्तपि तत्तपि नीति सिगाई विनय करिय सागर सन जाई। प्रभु तुम्हार कुल गुरु जलधि कहें उपाय विचारी। बिनु प्रयास सागर तरही सकल भालु कपिधारी। सखा कही तुम नीकी उपाई करिय दैव जो होई सहाय। मंत्र नयह लक्ष्मण मन भावा राम वचन सुनि अति दुख पावा। नाथ देव कर कवन भरोसा सोशिय सिंधु करिय मन रोसा। आदर मन कहू एक आधारा देव देव आलसी पुकारा। सुनत बिहसी बोले रघुबीरा ऐसे ही करब धरहु मन धीरा। अस कही प्रभु अनुजहि समुझाई सिंधु समीप गए रघुराई। प्रथम प्रणाम कीन सिर नाई बैठे पुनि तट दर्ब डसाई। जब ही विभीषण प्रभु पही आए पीछे रावण दूत पठाए। सकल चरित दिन देखे धरे कपट कपि देह। प्रभु गुण हृदय सराही शरणागत परनेह। प्रकट बखान ही राम सुभाऊ अति स प्रेम का बिसरी दुराऊ। रिपु के दूत कपिन तब जाने सकल बांध कपीस पहियाने। कह सुग्रीव सुनऊ सब बानर अंग भंग कर पठाउ निचर। सुनि सुग्रीव बचन कपि धाये बांध कटक चहु पास फिराए। बहु प्रकार मारन कपि लागे दीन पुकारत तद पिन त्यागे। जो हमार हर नासा काना तेहि कोसलाधीश के आना। सुनि लक्ष्मण सब निकट बुलाए दया लागी हस तुरत छुड़ाए। रावण कर दी जहु यह बाती लक्ष्मण वचन बाचु कुल घाती। कहे मुखागर मूढ़ सन मम संदेश उदार। सीता दे मिलहु न त आवा काल तुम्हार। तुरत नाई लक्ष्मण पद माथा चले दूत बरनत गुन गाथा। कहत राम जसु लंका आए रावण चरण शीस तिन नाए। बिहसि दसानन पूछी बाता कहसिन सुख आपन कुसलाता। सुनि कहु खबरी विभीषण केरी जाहि मृत्यु आई अति नेरी। करत राज लंका सट त्यागी हो यही जब कर कीट अभागी। सुनि कहु भालु किस कटकाई कठिन काल प्रेरित चली आई। जिनके जीवन कर रखवारा भयो मृदुल चित सिंधु विचार। कहु तप सिंह के बात बहोरी जिनके हृदय त्रास अति मोरी। ई भई भेंट के फिरी गए श्रवण सुरस सुनि मोर। कहसिन रिपुतल तेज बल बहुत चकित चित तोर। नाथ कृपा करि पूछे जैसे मानव कहा क्रोध तह तैसे। नाथ कृपा करि पूछे जैसे मानव कहा क्रोध तज जैसे। मिला जाई जब अनुज तुम्हारा जाता ही राम तिलक तेहि सारा। रावण दूत हम ही सुनिकाना कबिन बांध दीने दुख नाना। श्रवण नासिका काटे लागे राम सपत दीन है हम त्यागे। पूछे हु नाथ राम कटकाई बदन कोटि सत बरन न जाई। नाना बरन भालु कपिधारी बिकटानन विशाल भयकारी। जेहिपुर दहेउ हतेउ सुत तोरा सकल कपिन महते बल भोरा। अमित नाम भट कठिन कराला अमित नाग बल विपुल विशाला। विविध मयंद नील नल अंगद गद विकटासी। गदिमुख के हरि निसठ सठ जामवंत बल राशि। एक अपि सब सुग्रीव समाना इन सम को तिन गईन कुनाना। राम कृपा अतुलित बल तीनहि तनु समान त्रिलोक ही गनहि। अस मैं सुना श्रवण दस कंधर पदुम अठारह जूतब बंदर। नाथ कटक महसो कपि नाही जो न तुमहि जीते रन माही। परम क्रोध मी जहि सब हाथा आय सुपैन देहि रघुनाथा। सोषहि सिंधु सहित जश ब्याला पुरहि न का भरि कुधर विशाला। मर्दि गर्द मिल वहि दस सीसा ऐसे ही वचन कहि सब कीसा। कर जहि तर जहि सहस असंखा मानव ग्रसन चहत हहि लंका। सहज सूर कपि भालु सब पुनि सर पर प्रभु राम। रावण काल कोटि कहूं जीति सकहि संग्राम। राम तेज बल बुद्धि विपुलाई शेष सहस सत सकहि न गाई। सकसर एक सोष सत सागर तब भ्राता ही पूछे उनय नाग। दासु बचन सुनि सागर पाही मागत पंत कृपा मन माही। सुनत बचन बिहसा दस सीसा जौ असि मति सहाय कृत कीसा। सहज भीरु कर बचन ढुढाई सागर सन ठानी मचिलाई। मूढ़ मृषा का कर सि बढ़ाई रिपु बल बुद्धि था हमें पाई। सचिव सभित विभीषण जाके विजय विभूति कहाँ जगता के। सुनि खल वचन दूत रिस बाड़ी समय बिचारी पत्रिका काड़ी। रामानुज दीनी यह पाती नाथ बचाई जुड़ा बहु छाती। बिहसि बाम कर लीनी रावण सचिव बोली सठ लाग बचावन। आतन मानि रिझाई सठ जनिधा लसि कुल खीस।
राम विरोध नौ बरसी शरण विष्णु अज ईश गीत जिमान अनुज इव प्रभु पद पंकज भृंग होहि कि राम सरानल खल कुल सहित पतंग सुनत सभय मन मुख मुस्काई कहत दसानन सबहि सुनाई भूमि पराकर कहत अकासा लघु तापस कर बाग बिलासा कह सुखनाथ सत्य सब बानी समझू छाड़ प्रकृति अभिमानी सुनहु वचन मम परिहरि क्रोधा नाथ राम सन तजहु विरोधा अति कोमल रघुबीर सुभाऊ यद्यपि अखिल लोक कर राऊ मिलत कृपा तुम पर प्रभु करही गुरु अपराध न एकहु धरहि जनक सुधा रघुनाथ दीजै इतना कहा मोर प्रभु की जय जब तेहि कहा तेन बैठे ही चरण प्रहार कीन सटते ही नाई चरण सिर चला सुताहा कृपा सिंधु रघुनायक जहां करी प्रणाम निज कथा सुनाई राम कृपा आपनी गति पाई ऋषि अगस्त की साप भवानी राक्षस भयो रहा मुनि ज्ञानी मंदिर राम पद बारही बारा मुनि निज आश्रम कहु पगुधारा दिने न मानत जलत जड़ गए तीन दिन बीती बोले राम सकोप तब भय बिनु होई न प्रीत लक्ष्मण बान सरासन आनु सोशो बार दिपि सकुजान सट सन विनय कुटिल सन प्रीति सहज कृपन सन सुंदर नीति ममतारत सन ज्ञान कहानी अति लोभी सन विरति बखानी क्रोधी समकामी ही हरि कथा ऊसर बीज बये फल जथा अस कहि रघुपति चाप चढ़ावा यह मत लक्ष्मण के मन भावा संधा ने प्रभु बिसिक कराला उठी उदधि उर अंतर ज्वाला मकर उरग जश गन अकुलाने जरत जंतु जल निधि जब जाने कनक थार भरि मनि गण नाना विप्र रूप आयउ तजिमान को कहि पै कदरी फरै कोटि जतन को सीच दिने न मान खगेश सुनु डाटहि पै नव नीच सब सिंधु गई पद प्रभु के रे छमहु नाथ सब अवगुण मेरे गगन समीर अनल जल धरनी इन गई नाथ सहज जड़ करनी तब प्रेरित माया उपजाए सृष्टि हेतु सब ग्रंथ निगाए प्रभु आय सुजहि कह जस आई सो तहि भांति रहे सुख लाई प्रभु बल की न मोहि सिख दीनी मर जा दापुन तुमरी कीनी ढोल गवार सुद्र पसुनारी सकल काढ़ना के अधिकारी प्रभु प्रताप में जाब सुखाई उतर ही कटकु न मोरी बढ़ाई प्रभु आज्ञा अपेल श्रुति गाई करो सुबेगी तुम्हें सुहाई सुनत विनीत वचन अति कह कृपाल मुस्काई जेहि विधि उतरे कपि कटुक तात सुख उपाय नाथ नील नल कपितौ भाई लरिकाई रिस आशीष पाई दिन के परस किए गिरि भारे तरि हहि जलधि प्रताप तुम्हारे मैं पुनि उर धरि प्रभु प्रभुताई करि हहु बल अनुमान सहाय एहि विधि नाथ पयोधि बंधाई जेहि यह सुजस लोक तिहु गाई एहि सर मम उत्तर तटवासी हतौ नाथ खल नर अघरासी सुनि कृपाल सागर मन पीरा तुर तहि हरि राम रन धीरा देखि राम बल पौरुष भारी हर्ष पयो निधि भयउ सुखारी सकल चरित कहि प्रभु सुनावा चरण बंदी पाथो दिसिदावा निज भवन गबने सिंधु श्री रघुपति यह मत भायौ यह चरित कली मल हर जथा मति दास तुलसी गायौ सुख भवन संचय समन तवन विषाद रघुपति गुनगना तजि सकल आस भरोस गावहि सुनहि संतत सठ मना इति श्रीमद् रामचरितमानसे सकल कलि कलुष विध्वंसने पंचम सोपान समाप्त। कलियुग के समस्त पापों का नाश करने वाले श्री रामचरितमानस का यह पांचवां सोपान समाप्त हुआ। जय श्री राम।